हम खेसारी लाल यादव, जिला छपरा, सारण, बिहार। क्या बात है। हमरा तरफ से तमाम भोजपुरिया समाज, पूर्वांचल, यूपी, बिहार, आरा, बलिया, छपरा, जौन भी जिला हमारे के सुनेला, हमारे के प्यार करेला, काका, चाचा, पितिया, माता, बहन, बेटी जे भी बा ओकरा के ओकर गोड़ छू के गोड़ लगता। आज रोज सबके वजह से ही हम जौन भी बानी, रोज सबके आशीर्वाद से बानी। हमरा फिल्म के भी प्यार वो सब देतानी, हमारा आशा विश्वास ही है बाकी वो सब दे। ऐसे जे वो लोग जेकरा के चाह दे वो हीरो बन जाए, या जेकरा के चाह दे जीरो बन जाए। तो हम आज बानी तरवा सबके बदौलत बानी, जियो बाग। और वो लोग जेकरा के भी प्यार दिले बनी वो आगे बढ़ल बा। इस सच्चाई बा कि वो सबके प्यार ही केहू के आगे बढ़ावेला। हमार जितना भी कैसेट वो सब सुन ले हो खब, एंगल म्यूजिक कुमार रमेश जी की प्रस्तुति में सुन ले हो खब, राइटर महेश परदेसी, कृष्णा बेदर्दी, औहे टीम जवन रो लोगिन हमनी के एगो फोक के फिर दोबारा कोशिश करनी जा रहे वो लोगिन प्यार देनी। राम आंगया भैया, अंजनी भैया, आरा निवासी मानिए छोटू बाबा, कीबोर्ड पर मुन्ना जी, किलाट पर हमारा उच्चुल भैया, बेंजू पर हमारा रतन भैया, पैड पर रिंकू जी, झाल पर घूरापाली निवासी राजेश जी, रुपेश जी, वह पिया कड़वा एगो आइल बा फिर। अच्छा। रुआ गजेंद्र भाई मीरगंज निवासी, शंभू बाबा के फिचकारी टनाटन करता। मानिए उमेश सिंह डुमरसन निवासी, राजू रसिया, सुबोध कुमार अकेला। अभी तक ले जितना हमार कैसेट भइल बा सरस्वती स्टूडियो मानिए पप्पू भैया के आशीर्वाद से भइल बा। आतिश जी दिल्ली से चल के आइल बानी, तरह सबके प्यार मिले के चाहिए। और लेकिन हर एक साल प्यार देले बानी होली में, हम चाहब कि अब किरो वो सबके प्यार हमरा मिले के चाहिए। क्या बात है। तब आई यही होली के महीना में शीतलहरी जब चला था, अच्छा। एगो औरत के मर्द वह सऊदी में 4 साल से गए बड़े 5 साल के वीजा बनवा के। अच्छा अच्छा। एक दिन इंटरनेट से मर्दा फोन कैलस, मौगी कहती कि राजा जी का कहता रू समार के बोलू। औरतिया कहते हम नहीं की कहते। अच्छा। औरतिया कहते कि राजा जी जब से रुआ गइल बनी तब से हमारा पर का बीता था रुआ बुझाता। ये तो हम अपन व्यवस्था कर लेबन, तू अपन व्यवस्था कर ले जी। तार बाबूजी तो बूढ़ हो गए बड़े के करा पर रही। औरतिया का कह दिया, अरे कि 4 साल भइल करे जा। ये ले 10 रुपए रानी, तेरी ही को तो खानी है। तो समार के बोल, समार के बहुत बोला मैं जो खैनी फेंक दे ए होसराव, ए ना बनबे। ए बर्राद। फिर शुरू कर दे हलस कि 4 साल भइल अभी, अरे भीजल न लांग तंग करे जुबान हमार, हो तंग करे जुबान हमार, हो जाता रंग तंग करे जुबान हमार, हो जाता। 4 साल भइल अभी भीजल न लांग तंग करे जुबान हमार, 4 साल भइल अभी भीजल न लांग तंग करे जुबान हमार, जाता रंग। तू बता देवरा, तू बता दे।
सुनी भैया हे औरतिया कहतिया ए छोटू बाबा कहतिया चढ़ते फागुना बामी जाज भइल बाबू ओखरी खोजता हमार छाटे खाती चालू ए शंभू बाबा सबकर चाउर छाटा गइले कहता खीर बन गई तोहरो चाउर छटाई बुझाता जे तारा मूसर के शाम कमजोर हो गई। हाँ हाँ ए त तू खेत के रख तू त उतार लो चुपचाप रहो तनी बुझलिस हे चढ़ते फागुना मम्मी जज भइल बाबू ओखरी खोजता हमार छाटे खाती चालू चढ़ते फगुना मामी जाज भइल बाऊ ओकर खोजता हमर खाते खाती चाऊ ए राजा हे केहू भेटात नइखे सैया पटैया केहू भेटात नइखे करे खाती जंग तंग करे जोबन खोजता रंग तंग करे जोबन हमें खोजता रंग तंग करे जोबन हम राजा हमारा चोलिया में होता के जाऊं राजा जी सुन तनी भीतरी कुदेला खरा गोसावा के निया लागता तूर दी चोलिया के सिया भीतरी कुदेला खर गोसावा के निया लागता तूर दी चोलिया के सिया ए रामैया भैया बड़ा वियोग में भैया का कहतिया के ना खरी करो होली में जरूर आई है तोहरों के किस्मी छोरा खी आई है। अरे बाप रे कब कब कूदे खरा गोसावा के निया लागता तूरी हमारा चोलिया के सिया कब कब कूदे खर गोसावा के निया लागता तूरी हमारा चोलिया के सिया तकिया दबा के सूती तकिया दबा के रोज सूती ले पलंग तंग कहरे जो बहन हम हो जाता रंग तंग कहरे जो बहन हम हो जाता रंग तंग कहरे जो बहन हमार गोरी जब से हुई जवान बंदा ले जाए अपने साथ गोरी जब से हुई ले जा, ले जा। बंदा ले जाए अपने साथ ले जा साथ अपने रात आई पिया मिलन के साथ गोरी जब से हुई जवान बंदा ले जाए अपने साथ गोरी जब से हुई जवान बंदा ले जाए अपने साथ पूजता रंग तन करे जुबान हमार पूजता रंग तन करे जुबान हमार ए औरतिया कहतिया का कहतिया पिया परदेसी हमारा धइल से बेमारी दुख नहीं बुझेला देवरा के सारी पिया परदेसी हमरा धइल बेमारी ए का कहता रू ए घड़ी ऊ बम्बे नु रहता रहे हो पिया परदेसी हमारा धइल से बेमारी दुख नहीं बुझेला हमरो खेसारी पिया परदेसी हमरा धइल बेमारी दुख नहीं बुझतावे देवरा के
कहिए से लहंगा हमारे सैया तहरा बिना लहंगा हमार गई का भजन तंग करे जुबान हमार हो जाता रंग तंग करे जुबान हो जाता रंग तंग करे जुबान हो जाता रंग तंग करे जुबान होली है ए राकेश टेंगाड़ी भैया तनी छेड़ा छेड़ा क्या बात है? ये अभे बाबा जी ये बबलू बाबा ए सत्येंद्र भैया का कहता रू बोला ए जी सुने ना बोला ए होली में तनी हमरो कुछ व्यवस्था करके जाती रहूगा तो जाके हो जी माजा मार तनी हाँ हमें जी अकेले उपास से रह तनी तो का करी का करी बार कितना कितना खुली उपाय भइल बाबे हाँ तनी कोनो उपाय कर ना दी का कदी रे का कुछ भेज दी का ए राजा जी कोनो उपाय करी ना कोनो जुगाड़ भेजी कहाँ भेजी मारा में फेंक देबू खैले बड़ू जवान चाइना वाला कितना नीमन नीमन आइटम बनावता चुप चुप बुझ गई नी हमू चाइना में बायना दे देले बानी और अतिया कहते ए बबुआ अभे बाबा ए अर्जुन विजय बाबा हो ए छोटू मासरख में कुछ नहीं खाया है ने कहतिया ए बबुआ अरे की होली में कैसे हमारे काम चली तो रही ओरिजिनल तो टाप देना गाली कि अजय रौरा से कोही मुंह खोल के खोल के खोल के ता एगो बैगन मांगा दरोल गोल के क्या सारी ये रोल गोल का बैगन कहाँ से आई हो? चाइना में बायना दे देले बनी ए बेया हाँ तो रुपया पेशकार बैठा मुखिया जी से ले लो हाय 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 न ठीके कहा तेरा मोहब्बत पर सजाए के परी बजरंगी जी के साथ है मुरली भैया से कह दो उहे पूरा रोल गोल के बैगन तैयारी करके पूरा बंटवाओ ना उनकरा घर उनकरा खेत में कुल ना बोला मुरली भाई ठीक आदमी हमें वो इजी करे ले बीजी करे ले उनकरा कुल ना बोला तो औरतिया कहतिया ए बबुआ अपना वही यार से लव करतिया सब करतिया आ कब करतिया अब मुंह खोल के का कह दिया कि होली में कैसे हमारे काम चली रही ओरिजिनल तो टॉप देना कहली रही ओरिजिनल तो टॉप देना कहली आज रौरा से कोही मुंह खोल के खोल के खोल के कहतिया ए बाबू कि आज रौरा से कहतानी खोल के खोल के खोल के तो एगो बैगन हो एगो बैगन हो एगो बैगन तो एगो बैगन मांगा दी रोल गोल के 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 मजा मारे देवरा भातार तरसे रंग बरसे ओ मजा मारे देवरा भातार तरसे रंग बरसे हो ए रवि भैया पियरो चला कहतिया लड़किया कि सोनी सुमन साथ नहीं खेलो दे थमा बुझलू
अब बिहटा में कमलेशो जी बड़े तो एको खरीद के नहीं खान दे। सुबोध से कह दो जे पूरा रोल गोल के बैंगन बटवा दिखवा दिखौली कृषि के सेंटर पर। हाँ कृति सिटी सेंटर पर जाई है रहू, एकदम जाई है। उमेश भैया से कह दिले, अच्छा भोला चाचा से, पिंटू भाई से, अना तो मोती भाई तारा के कीन के दे दी है। हाँ हम कह दिले, रोक संतोष भाई से कह दिले, अना तो अजय से या शिव शंकर से कह दिले, तार काम हो जाए, चिंता मत कर धनिया। औरत कहतिया कि रहुआ रह बदूरा कमी करी पूरा राजा जी। तनी हऊ ते हतिया में आवेला, तनी ओमे आवे ए अभे बाबा, तनी हऊ 3 गो मार के आवल जाला ऊ आई ह। हाँ तरहुरा रह बदूरा कमी करी राउर पूरा जी। कहतिया तमोर फुरा हुरा में उड़ाई खूबे धूरा राजा जी। हमारा तमोरा फुरा हुरा में उड़ाई खूबे धूरा है राजा जी। तसा फकरत रही मोरा झोल के झोल के झोल के, अरे झोल के। एक और झोल साफ करवा दो सुबोध से। अच्छा अच्छा, झांग से साफ करी, झांग से कि साफ करत रही साया के झोल के झोल के, ए दादा झोल के। त एगो बैगन हो एगो बैगन, त एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल के। एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल के। दारू पी के मरता लोगवा राजा जी हो मत पिया, दारू पी के मरता लोगवा राजा जी हो मत पिया। मेरे दिन जिए के बात जो बना के शरबत पिया, मेरा दिन जिए के बात जो बना के शरबत पिया। दारू पी के पीवत लोगवा राजा जी हो मत पिया, दारू पी के मरता लोगवा राजा जी हो मत पिया। मेरे दिन जिए के बात जो बना के शरबत पिया, मेरे दिन जिए के बात जो बना के शरबत पिया। मना दरोल अरे तनी बढ़ावा बढ़ावा। कहती औरतिया तई जतबा चल रही तेरा, तई जतबा चल रही होई नाही हाला राजा जी। पतनी को जान न पाई टोला आ महाला राजा जी। हाँ सब लोग जान गइल बा, पंकजो जान गइल बा, सुबोधो जान गइल बा, पवनो बाबा जान गइल बा। अब इनकर इज्जत बाची ना। हाँ बुलबुलो बाबा जानिए गइल बड़े। हाँ हाँ ठीक कहता रहो बबुआ। संतोषो जी जा गइल बड़े चितौरा जितौरा, संतोषो भाई जान गइल बड़े। आ रिंकू जी बिहटा से जान गइल बड़े। सिक्कू जी जान गइल बड़े। मोतिहारी से मनोज भाई वो जान गइल बा। रंजन भाई जान गइल बड़े। सुबोधो जान गइल बा। अब तहर इज्जत बाची ना। बाकर भाई से छोटू भैया जान गइल बा। ए दादा उमेशो भैया कम नहीं खे जानत, लेकिन सुन कहती औरतिया ए बाबा, छोटे मियां भी जान गइल। ए बाबू
कहतिया तई जत बाचल रही होई नाही हाला राजा जी तनिको जान न पाई टोला आ महाला राजा जी जान गइल बा हौ बबुआ सुजीतो जान गइल हाँ हाँ छोटू जान गइल बड़ा देखी हो ना बैठल बड़ा पवन तू जान गइल बड़ा का पवन बाबा तो जानिए गइल बड़े बाबू पर भाकरो जान गइल अब तहारी जब ना बस ए बेगानो जानत रे ना कहतिया औरतिया कि कमी खाली नहीं देवर बकलोल के त कमी खाली नहीं देवर बकलोल के लोल के हे बौका के कमी ना खाली खेसारी पूरा रोल गोल के मंगाओ अब पूरा आपकी होली में चारों बगल बंटवा दो एक पूरा हो जा अच्छा माने पूरा हो भौजाई लोग खाती फ्री रही पक्का फ्री रही अब की रोल गोल के बैगन हमरा तरफ से फ्री भौजाई से लोग दी टेलर बने के पहले फिल्म चले लगी। हाँ चुप रहे रे बौका चुतुर चुतुर पिया बे पिया बे पी है खूब पी है फिचकारी में रंग घोर के पी है हाँ पियाबा तो तुझे हम जाने तनी कि कमी खाली नहीं देवर बाका लोल के अरे लोल के ए राकेश कहतिया रतिया त एगो बैगन हो एगो बैगन त एगो बैगन मांगा दरोल गोल के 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 हम तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से पिया मुआ न खोदे काटी से कि हम तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से पिया मुआ न खोदे काटी से खोदा तारे काटी से हो खोदा तारे काटी से तो हम हारान बानी रवि रंजन आबादी से देवरा मुअन एगो बैगन मांगा दरोल गोल के कहतिया रतिया कि बिना नी हो के काम सारा करी राजा जी तो नहीं खे ओकरा दाढ़ी की गाली में हमारा गड़ी राजा जी देखा तारा खानी दाढ़ी ओकरा नहीं खे हमरा गाल में गड़ी मैं काम करके चल जाए केहू के पतो न चली हाँ दादन भाई हिना के पसीना पोस देता कितना अच्छा होई लड़का से लड़किया कहतिया कि बिनी हो के काम सारा करिए राजा जी ए बबलू भैया कार्तिक हो सुनील भाई कहतिया कि नहीं खे दाढ़ी की ओकरा गाली में हमारा गड़ी राजा जी कि डाली महेश के सारी रंग घोल के घोल के घोल के अरे घोल के ए बाबा अरे डाली नाप तौल के ई सुर मुंह से लगौला ह देखो
देखो बौका के बबुआ खेसारी हाँ बौका का लौका घरी बहुत उपजता। दोसर चीज डाले के कहता हाँ बुझता नहीं। हाँ की डाली महेश खेसारी रंग घोल के, अरे घोल के ता एगो बैगन हो एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल। एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल। बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल। एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल। एगो बैगन मांगा दरोल गोल के, एगो बैगन मांगा दरोल गोल के। ए शंभू बाबा रौरो होली में बाहर हतन की अंदर? हम होली में घरी मलपुआ का फेर में बानी। बाप रे बाप कौना सुअर मिल के रुआई चीनी के मलपुआ खाता नहीं है एक दादा। सुअर मिलके ना आलू के खेत में बड़का बड़का मुरई वाला ले जाई खाई पर हजमी ठीक रही। का पंकज से मुरई मांग के खूब चबावा लाद ठंडा रही। ले ली सुधा के दूध में डाल के गुदा खूब होई। अरे ई कहाँ से कोड़ार के लोग आ गए बरे? सब मुरई के खेत के भागल हुआ जा। और अतिया कहतिया अपना सखी से कि हमार सैया हेंग डाले ले हो, और कह के जैसे मौगी घर में गई तले मर्दा भेटा गई। ए बेयार हाँ देखा शंभू बाबा पिचकारी से रंग पीछे से फेंकता रे। आगा से नहीं से डलवाओ तो का करी, हम बैके में डालता नहीं। ना ठीक बा बढ़िया बा ए बाबा, लेकिन बुझाता जे फिचकारी रे ढोड़ी से जामल बा, बढ़िया लगता। यो के ढोणी में 100 ग्राम करुआ तेल अट जाता। उपजाऊ ढोड़ी बाई कर। बहुत ऑन फेंकता। क्या बात है जो? और अतिया कहतिया का कहतिया? ए राजा जी एहे ए बाबू। ओय और अतिया कहते कि सुना का तारा बुझाते नहीं खे कौन चीज? आय हां शरद गरम लहंगा में हो गइल बा, सर्दी नहीं खनु भाई। सर्दी हो गइल बा, 4 बजे भोरे में डाल देता रहो पोटा नहीं खनु छिड़को। रंग। अच्छा बताओ दिन में डालता तो सुखाइबो करती, 4 बजे भोरवा में कहाँ जाई रे शीतलहरी मेरे माई रे। रे और अतिया बड़ा गजन में बिया कहतिया ए बाबुआ का कहतिया हो? हाँ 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 ए बाबू। मुंह से बोलता मुंह से ना, वो दूसरा चीज से बोलता। ओय। अरे बौका पहले बोलतो ना रहता ओय ओय करता। गए हमार बाबू इतना तो बोलता, धीरे धीरे इहो बोले लगी। हाँ बोले लगी। हाँ बाई उई पू कर चुप। औरतिया कहती है ए बाबा ए महेश भैया ए पौन बाबा। औरत बड़ा वियोग में कहती है मर्दा से, अरे की डाल जहाँ पर रंगवाए राजा हमर धतनी ना सहाला राजा जी। बर्दाश्त करो, फागुन के महीना हो, ए महेश भाई बर्दाश्त करो। आ तू लहंगा नाश कर डाल डाल करब मार के चौड़ पचका दे। औरत कहते ए बबुआ अरे की डाल जब ऊपर से राजा नहीं तनिको सहाला राजा जी। डाल तारा ऊपर से हमारा तनी ना सहाला राजा जी। जब ऊपर से लाहे लाहे जाला ए बाबू बड़ा गजन करत हुआ हो कि जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लागे पाला राजा जी। जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लागे पाला राजा जी।
भाई भैया अभे बाबा बबलू बाबा सत्येंद्र बाबा ए रवि रंजन भैया औरत बड़ा वियोग में एगो बतिया कहतिया कि सुना टाइट सामान हमर कह देला ढीला ऊपर से नीचे ले हो गइल गीला सुना तू हमारे के नादहा बुझता रह 2 बाल्टी पानी रोजो डाल देता रह आ 4 बजे भोरवे में डालता रह तारा से हम गुताइल भागल फिरता नहीं मरद हुआ तो लहंगा के शरत के ध्यान दो पिंकल शरत दूर करी सुबोधावा अच्छा हाँ अभी ते ही जानत रही सब नहीं जानत नजदीक से हेर के देख ले बा ना मनबा औरत कहतिया टाइट सामान हमर कोई देल ढीला ऊपर से नीचे ले हो गइल गीला मरला तू ऐसन फिचकारी से ए राजा मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाला राजा जी मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाला राजा जी कहाँ कहाँ दुखाता हुआ रे भाई ए बाबू का कहता रा बड़ा नीक लागत रही हो अरे बाप रे बाप ठीक ठीक नहीं क्यों करा छीक छीक होली में क्या करेला रे तू फिचकारी करेला शंभू बाबा के सारा पोछिटा खून के भीज गइल बा हाँ हमार पोछटा काहे खुली है हमार बाबू हाँ जितना खुले करला पहले खुल गइल बा यो बड़ा कोच के पोछ धके चल जवानी में बाबा बहुत पोछटा खोल के चलल बनी लड़े खातिर पहले यहाँ के पहलवान रहनी है ना तो यहाँ के पोछटे खोल के लड़त नहीं है सीमा पलाता नहीं हां हाँ सीमा के जवान है रे बाबू ये जवान हो कितना मुर्गी मार देनी यहाँ के वो अलग बात बा कि यहाँ के बॉर्डर पर ना लड़ी ले जवान हो लेकिन सामान खत्म बा यहाँ के 2 मुहानिये पर लड़ जाइले 3 मुहानियों ना औरतिया कहतिया अरे कि मरला तू ऐसन फीचकारी से कि अभी ले तू खाला राजा जी बर्दाश्त करो तू खाता तो 2 पुआ खा लो अल्लाह ना मेगा पेन खा ला ठीक हो जाई जल्दी अब कौची खाई पुआ की मेघा पे मेगा पूरा खाइबू त घाव बड़ी जोर से हो जाई मेगा पेन का सूख जाई धीरे धीरे है देखा था कितना निमन डॉक्टर से भेंट भइल बा बाप भैंस के डॉक्टर हुआ भैंस के हाँ यही से ओय करता अबे भाई अरे कि जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पंख जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पला राजा जी हम इतने सुन लेनी के रुआ हाँ औसन लेकिन आज देखियो लेनी के रुआ का लागेला गतान के जोर हुआ हमार उम्र नु 55 बा अभी मन बचपने के हाय हाय हाँ उम्र 55 बा मन 55 बा आई गोली खत्म बा इनका हाँ वो अलग बात बा दूसरा के ट्रांसफार्मर से काम चलता कहती औरतिया ये शंभू बाबा पवन बाबा महेश भैया ये पंकज बड़ा वियोग में भी है ये हरकेश औरत बड़ा कष्ट में भी आ राकेश हो तू मोतिहारी छोड़ब तब न तरह से दुख कहे आ न तो रुपेश आ दीपक से कह के निपट जाए कहतिया का राजेश चीजी फ्रिज वाला भइल पालर पालर
अरे ना जाने कौन तो डाल देला कलर। चीज़ी फ्रिज वाला भइल कलर कलर, ना जाने कौन तो तू डाल देला कलर। सुबह सवा रंग डाले में तेज भइल बा। हाँ ना, हाँ पलंग रंगते रंगते इनकरो में डालत। ए बेया हाँ डाले ले तेज होला, ई डलवावे में तेज बड़े। ना बाबा तो ऐसे भी कहाँ डलवाइली यहाँ के इजी में मोबाइल में पैसा डलवाइले। पैसा बेटा पैसा, हाँ पैसा होली में जितना इजी होला यहाँ के दुकान से होला। पैसा तेजी करावेले। हाँ ई फेकल पैसा फेंकेले नहीं डलवावे ले। डलवावे ले पैसा। केहू कह देला कि तनी बाबा डलवा ले तो बाबा डलवा ली ले। बाबा तनी कहाँ से? मुरली भैया के दुकान से, रसूलपुर चट्टी पर जाके। हम मुरली भैया के दुकान में से। औरत कहते ये बबुआ का कहतिया अरे किरा रंगवा तोरा करे लगली जावे, तो पहाड़ गइल छाला राजा जी। नहीं भी हो अरे रंगवा तलावे लट्टू का लावा में पड़ी जाला छाला राजा जी। रंगवा तुरा करे लगा लावा में पड़ी जाला छाला राजा जी। जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा। जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा जी। जब ऊपर से लहे औरत कहतिया का कहतिया ए अजय भाई मीरगंज में बाड़ा तो तनी सुन लो। शिव शंकर हो आ गोपालगंज से विशालो जी सुन लो। मोहम्मदपुर से हमारे एगो और भाई बाड़े त्रिपुरारी बाबा के कह दो। त्रिपुरारी बाबा। हाँ बढ़ले बा। अब बाबा तो सुनते बनी हमारे। हमार बाबू हम तो खूब सुनत नहीं। अरे वह गाँव में ठीक ठाक मानो स्थिति। हाँ बाबा के गाभा बहुत बोला था पहले से। बोले दो आए बाएं से इतना तो बोला था। हाँ आए भाई से पहले से ठीक बोला था। औरत कहतिया महेश खेसारी धैलस कवन बेमारी, कोइला खराब हमार सब साया साड़ी। सुना अरे मैयो अरे बाप रे बाप कहना देखो है आगा तो भीजले बा हिंका पछो भीजल बा। और रंग हाँ एक्चुअली फिचकारी से रंग डाला तो उ सरवेला तो उ रंग जब डालले बा ना मर्दा तब आगवा से पिछवा ले सरक गइल बा। कह गइल बा। लमहर फिचकारी चाइनीज रहला ना ऐसे डाल देले बा उरे। औरतिया कहतिया का कहतिया ए राजा महेश खेसारी धैलस कवन बेमारी, सारा तू नास देहला हमार साया साड़ी। ए बाबू कहती औरतिया अरे कि मन लाना देखिला बाती तू अरे तूर देहला ढाला राजा जी। कहतिया कह लाला तनिको लाला तुरत रहले। कौना फेरा में बनी रहे बुढ़ारी में। छेवे का फेर में बानी छेवे का। अच्छा चले किसान लगी लेके डटी ने तले ले बानर हटी ना। हाँ कूदबे करी बे करी कूदबे करी ए बाबू। औरत कहतिया का कहतिया अरे कि मन लाना बात राजा बाती हो तूर दिल ढाला राजा जी।
मनला न बात देखला पाती हो तुर देव ढाला राजा जी जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा जी हो जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला आवा जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला होली है। देखी एगो मेहरारू अपना कंप्यूटर मरद से हैरान बिया। जब से वो कंप्यूटर खरीदले बड़े खाली लोग के मोबाइल में इजी करत तारे या गाना भरत तारे। अच्छा होलियो में उनका फुर्सत नहीं थे। अब मुरलियो भाई के यही काम बा वो दिन भर रात भर बिजिए रहत तारे। औरतिया दुख में पड़ के अपना सहेली से का कहतिया बगले के एगो गोतिन से कैसे कहतिया ए बबुआ का कहतिया हो आज जाग लागल बा नाला के होता सफाई जाग लागल बा जल्दी घर बनवा दा बनमुआ घाम लागता नाला के होता सफाई देख काम लागल बा नाला के होता सफाई जाग लागल बा छाता लेके आई हम बनमुआ घाम लागता ए हो होली में मेहर सभे दीदी करेला ए हो ए हो होली में मेहर सभे दीदी करेला तो एगो हमार बाबा तार खाली इजी करेला एगो हमार बाबा तार खाली इजी करेला लेके कंप्यूटर खाली भरता है गाना रहेला बाजार पर ही छोड़ के जाना रहेला बाजार पर घर में छोड़ के जाना रोजे गहकी पटाए खाती जीजी करेला रोजे ए जी गहकी पटाए खाती जीजी करेला एगो हमार बाबा तार खाली इजी करेला ओ एगो हमार बाबा तार खाली इजी करेला रही के मार की तेरे भरत भाउचर उता सभा का मोबाइल में और
ई का करता ए ब्यास अब उता गइल बानी हम। ए ब्यास हाँ भाई 500 रुपया कृषि सिटी सेंटर से तनी हमरा मोबाइल में इजी करा दियो। अच्छा अच्छा तेहू रात भगवती आवते रहते इसका ठीक बा पियला के बाद तोरो मोबाइल खुल जाता ठीक है बा चली कृति सिटी सेंटर के तरफ से पुरस्कार बा भगवान से प्रार्थना शुभकामना खाती हम इजी करवा दे हाँ हाँ और होके तो चेक ओके दे हम करा दे हाय ले ला हाय हाँ अपना बाबू जेला नंबर दे दो हाय रुपया ला ना हाँ दो तू करो में करा दे तेरा पप्पू वाला में नंबर लिखो। नंबर बोल हाँ 900368 कि मोबाइल नंबर बताओ थी कि गाड़ी का नंबर हरे 96 चप्पल जूता 18 अच्छा अच्छा हाँ, ई तेरा घर वाला हो हमार अच्छा तोर हो ते जब ना लायक बड़ी सोही लग तोरा नंबरो मिलल बा ना चप्पल जूता 18 रोज रोज बिटोड़ते होई अपना रहन से एकदम फिट कहती औरतिया भरता भाउचर उता सभा का मोबाइल में हौ वाला फिल्म रखलस ब्लूटूथ के फाइल में पहले 3 घंटा के फिल्म आवतल देख के मन अगुता जाता आजकल तो 5 मिनट में मन तर हो जाता। ए बबुआ 5 मिनट के माजा 9 महीना के साजा। ए दादा कहतनी कि बाबा के रौरा 18वां चलता का ए बबुआ 7 महीना चलता 2 महीना के बाद तोहरे से सोहर गवाए। हौ वाला फिल्म रखलस ब्लूटूथ के फाइल में लोगवा बेरी बेरी आवे ऐसा न चीज ही करेला हो लोगवा बेरी बेरी आवे ऐसा न चीज ही करेला त एगो हमार बाबा का खाली चीज करेला एगो हमार बाबा तार खाली जी करेला अरे देवर के दूर दूर ना यजिया क्या बात है। हे अरे चाली काटा हो अयो ए बबुआ का हो इतने बा कृष्णा पवन काके जाले बहाना रोज अरुआ तबा नावल भर के खाना रोज बसिया तबा नावल भर के खाना ई तो खाना और आता तो कह महेश जी से जाके सधावा अच्छा अच्छा महेश जी और आइले खैबे करेले ना तो हो पवनो बाबा के बोला कौन हो तो पतरा देख के खा ले पतरा देख के उनका यात्रा बनाओ तारे काहे हो ई तो सैया खेसारी का मनी जी करेला ई तो सैया खेसारी का मनी जी करेला एगो हमार बाबा तार खाली ई जी करेला एगो हमार बाबा तार खाली जी करेला एगो हमार बाबा तार खाली जी करेला एगो हमार बाबा तार खाली जी करेला
ए शंभू बाबा कहता रहे हमार बाबू इनकर पेनाव देखा तनी बाप ई कौना दर्जी के सियल ह ए बाबुआ दर्जी के बुझाता ई सियल ना है ई बुझाता कोनो मोची के सियल अब बताई जब मोची लोग झूला सिए लगी तो फिर दर्जी लोग के का होई दर्जी लोग के बाजार ढीला हो जाई ये तो पहले मोची सोची तब नु सी तले ले भाई कुरे थी सुई से सीधी हाँ देखा तुरपाई करेला तुरपाई करेला हरी के सारा तू पाई कर दे हाँ अपना पैंट के तुरपाई आज लेना भैले कर फाटले रहला तारा से बड़का सुई जान तारा सुबोधवा के बा बाबा शंभू हाँ ये हुरल बम्बू अब देखो देखी है तारा मालूमा नहीं के पंकजवा के बोलाई का हुरवा दे हुरवा चला यही बात के पता चल गल कि शंभू में बम्बू रहता ना शंभू बाबा के बम्बू कहाँ हो रहा था वो एगो यहाँ के पलानी बा अच्छा तब की अनहिया में ढह गए बेटा अच्छा तंबू में बम्बू रहता तंबू में बम्बू हो रहा था बेटा तू तन ठीक से बोला क्या बात है लोग ना तो लोग गलते बुझ जाई तू बुझत नहीं कर शंभू बाबा बड़ा निमन आदमी रनी है हां अभी बानी ऐसा बात नहीं की ए टेंगाड़ी भैया ए अर्जुन ए बाबा अभे बाबा तनी बाजेता के हो ए बाबू की बोलत हुआ हो वाकई में पहनाव ओढ़ाव ठीक ठाक लगता है एक करी ना एक करी ना केकरा मेरे शंभू बाबा का फोन करी अच्छा हां नंबर डाल बाद में नंबर बताई है लइकवा कहा था का कहता कि जमाना बहुत नीमन नहीं है तनी नीमन पहनबू तो हमनियों का नीमन बात बोले जा न तो केहू कुछ कह दी तो लोग कही जे देखा केंगा बोलल बा अपना पर लूरे नहीं है देखा झूला के रसगुल्ला लौकता शायद ई रसगुल्ला शंकर का दुकान के है डुमरसन वाला हाँ हाँ शंभू बाबा खाई से गाल फूल जाओ रहू ना उ पहले से फूलल बा बबुआ लइकवा कहता कि चढ़ाते फगुनवा तू गोरे भइलू तना फागुन के हवा दवा खानी सेट कैले बता रहा है तू खुश रहबू नु तो हमहू बुझे जे हमरा घर के दिया यही नजरत रह रे दाद बना रहे टेंगारी भाई कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना दूधी का बना के पियल कौना जादू जी के घर के दूध पियले बड़ू ई मोटा लाल यादव के पंकजवा के हैं कि मुरली भैया के घर के पियले बड़ू ना गेंदा रही के हाँ अच्छा ना ठीक बा उठावना तू देवे जालो हाँ दूहे लऊ उठावना लेके ही जाले हाँ शंभू बाबा तो पी के देखत रहे केचूर छोड़ता रहे लइकवा कहता है बबुआ कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना के कर पियल ए बाबू ए बुढ़ारी में कुली ना नुकल जाला नहीं बुढ़ारी में कुली ना करे के शंभू बाबा लड़का जवान हो जहाँ तो लोग का कही जहिया जाए अपन समधी बन के तक कई समधिनिया की बाप रे बाप बुढ़ारियों में कम खत्म ना रहे ये तो वैसे का हो जाई तरबूजा छुरी पर चाहे छुरी तरबूजा पर
होली में हमरो मन केना दू भइल बा ए हमर बाबू। रे बाप रे बाप, कूल्हा मारत मारत कूल्हा टूट जाता। खरगोश खानी कूदता मानावा। अच्छा ना मन तो कूदबे कर ले यहाँ के। क्या बात है? कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू ये तना, तो दूधी का बना के पियल तहार झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल। तहार झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल। हम बानी पतर चितर तू बारा बाना बगनवा दे दे हलस गोदी में खेलना। लइकवा कहता आरा बोलिया के नाचल है कपड़ा, लागत कि यारा बोलिए में तारी कपड़ा नसाइल बा। अरे बुलबुल भैया नस्ले बड़ा बुलबुल भैया। हाँ बुलबुल बाबा के नसल कपड़ा है। हमरो ये बता मुरली भैया का हो भैया। हैं, परदेसी जी ई देसी कैसन बा? पवन डुप्लीकेट चाहिए कि कौन? अब पवन रंग फेंकलस कौन पवन? लइकवा कहता का कहता? अरे बोलिया के नाचल लागे कपड़ा, छपरा में गोइलू तो हो गइला फड़ा। कएगो तीन मुहानी पर मार भई, मर्सन बाजार पर भाई। तीन मुहानी पर ए प्यार आय शंभू बाबा टेम्पू पर चढ़ के बड़ा घूमत रहे। त का करस? ट्रैक्टर पर घुमस चुप भीतर अब। ठेला पर ठेका ठेला पर घूमी करे ठेला पर चढ़वा दो। ना ना एकरा ठेला पर एक ठेला पर खाली केला लगाला। ए ठेला पर केला ला डाला अलुआ ना। लइकवा कहता का कहता? बक्सर बलिया पर हम पूरी के लागे। ए लागत है जे बक्सर में राजो कुमार जी से मिलल बिया। हाँ बिहटा कमलेश जी से मिलल बिया। बरहमपुर में तो मुखिया जी बाप रे बाप पूरा छानी कबर ले बड़े मुखिया जी। लइकवा कहता बक्सर बिहिया पर हम पूरी के लागे। चिकन मालैली हल तहर झूला रहता काहे खुला कवना दर्जी के सियल। तहर झूला के लौके रसगुल्ला कवना दर्जी के सियल। हो ए बाबा ए जेपी चलो छकरा बापू भैया हो मनु झापू हाय देखा लइका कहलस का कहता? कि एकर जाता ना कपड़ा आवता ना सब राजन भैया के देन बा। राजन भैया सिवान से डिस्पैच करत रहे तरंग कैसेट राजू जी वो लोग कम डिस्पैच नहीं खे करत ना सोनी सुमन औरों से 2-4 गो झूला भेजले बा तोरा के कहा तनी भेलो ढीला क के भेजले बा। हाँ गीतांजलि भाई बलिया से भेजले बड़े वो तो एगो अलगे हैरान कैले बड़े। लइकवा कहता का कहता? कवना सुई धागा के लिहलू सपोर्ट हो
देह होता मोट तहर कपड़ा बा छोट हो। तनी मुनी खड़िया के बोले दो कौना सुई धागा के लिहलू सपोर्ट हो। देह होता मोट तहर कपड़ा बा छोट हो। ए शंभू बाबा बुढ़ारी में कुल ठीक नहीं खेल लागत। ए बाबुआ होली में ई सब ना धराला। तो का धइल जाला होली में? होली में बुझा जे सब लोग से सब लोग मजाक करे। ए इनका गोलिया पर 2012 लिखल बा। हाँ आई पोलोथीन लिखल बा का? हाँ हैं? ये 2013 अच्छा आई 2014 इनका में के पेरे? अब इनका में के पेरे अभी है बताई है। एक्चुअली बाबा के पहले एगो मशीन रहा ऊख पेरे वाला। तो पहले ऊख बुआ तला तो लोग कलहू अलहू का घरवा के बगल में रहा। घर के आगे बोर्ड लगल बा केरा पेरे वाला मशीन रख ले बनी। ना ना वो तो जूस के दुकान पहले रहा अब नहीं खे वो बंद हो गई। क्या बात पूरा है? पता नहीं खे मुरली भी बंद करा दिले। ए बाबुआ पेरवा लो तू अपना पिया दले जाके गेहूं के। लड़कवा कहता इतना सकत कैसे तहरा में भइल। इतना सकेत कैसे तहरा में आई। बोला फाटल की बियल हा। ए बाबू की बोला था हुआ हो? का कही इनके जब से देखा था ना भैया आई बाप रे हमारा तो मूर्छा तब से मनवा चार आर पार करा था ये चारे पर का था हुआ हो। पार पार करा था ये। इनका पशु बोधवा डीठ गरावले बा होली में। हाँ। वो तो ओकर बात से बोधवा के तो कहबे मत करी। वो तो बहुत लोग पर डीठ करा ले बा। हमरो करे जो पाचार पाचार करा था ये भाई। आई दादा ए बाबू की बोला था हुआ हो? लइकवा कहता कि ये तना सकेत कैसे तोहरा में आइल। हरी बोला फाटल की बियल हा। बोला फाटल बा की बियल फाटल नहीं खे बियल हो। बियल हा। ए बेयाद पहले छटपटाते वाली पियरी माटी से बंद कर रहे त कांटी से खोदवावत वाली जेसीबी ले कोड़वा दलो। जेसीबी से कोड़वा दल हऊ देखा कहता रे उनकरा घरे पोकलेट बिया। का बीजे बाबा हाँ तू कौन दिन से ले जाके कोड़वा बाबा बाबा अपन पोकलेटवा से कोड़ दिए करा के। ना ताई पोकले ले ई फैशन है बबुआ बियल उ फाटल है कि बियल है फैशन है छेदा बना है ने पीछावा। लइका कहता कि बोला फाटल की बियल हा। तहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्दी के सियल हा। तहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्दी के सियल हा। भाई है अर्जुन टेंगारी भाई बादल भाई हो। ए रवि भैया तू पियरो से आके एकदम नाप लेत रहत रहा ना। आई देखा हीरा के सब बेंजू मास्टर देखा कहाँ से आइल बा। ई मोतिहारी से चल के नाप ले बैल भाई कर गजेंद्र रे लड़का बड़ा वियोग में कहता महेश भैया पवन बाबा अरे भाजल रहा। लड़का कहता भभुआ मोहनिया तहर देखे सिलसिला। लागे ससराम रंग डलले बापीला। लागे ससराम लहंगा कोइले बागीला।
सुना। अरे सासाराम में इनका ढेर लोग पहचान के बा। हाँ पिंटू भैया बा और मोती भाई, बाप रे बाप, पान बेचत रहे इनकरे नाव लेत रहे। अब हमार भोला चाचा, बाप रे बाप, तू तो इनकरे फेरा में रहे। लइकवा कहता पवन खेसारी के चल कर में चौकर, पवन खेसारी से चलता चौकर। हमारा पता नहीं कम हुए लेकिन पवन बाबा ज्यादा ध्यान देले। दी कहे ना अभी कुआर बारे। हाँ हाँ हाँ, खैला पियला घर के हमारे बाबा हुए। हाँ खाइल पियल दे चिन्हा जाला, मुंह से खाई ले बाबा। खात रही रउआ बानी तब हम हिंग जी ले हम, केहू तबानु हमरा लगवा। लइकवा कहता पवन खेसारी से चलता चौकर, लागे उनको रदी हलहा, कि लागे वो ही लोग के दी हलहा, वही लोग के दे हलहा। ततहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्जी के सियलहा। तहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्जी के सियलहा। तहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्जी के सियलहा। तहरा झूला के लौके रसगुल्ला करन दर्जी के सियलहा। देखें एगो लड़की नाजुक बिया, अच्छा लेकिन आजकल मोबाइल के जौन हिसाब किताब है बड़ा गजन कर दिला। वो ब्लूटूथ से वायरस घुसा के अपन मैसेज देती है, लेती है, लेन देन चालू रहता। लिहले दिहल जाला। काम कर चुप अस्थिर बैठ भीतर रहो। लेकिन जब भी बतिया लोग के पता चल जाता, लोगवा पीछे पड़ता था, अपना सहेली से कहतिया। वही में एगो दोस्त बड़े उनको से कहते कि ये बिहार वाला तनी एगो हमार बात सुन ला। जहिया से चढ़ल बा फागुन महीना, तोरे हम घरवा से जाई कहीं ना, जन जन जाई ओने होला हाला। हमर नथिया ए हमर नथिया, हमर नथिया भइल बाजू के काल, ए बलमा बिहार वाला। हमर नथिया भइल बाजू के काल, ए बलमा बिहार वाला। लड़किया कहतिया का कहतिया? होली के बहाने लोग बोलेला मजाक में, रंग अबीर हमारा डालेला फराक में। कहती औरतिया बड़ा गजन में बानी हम। वो लड़की के गजन देख के हम तो सोचत नहीं कि एकनी के आरा ले जल के सोनी सुमन लगे छोड़ दी, वही जगह निश्चित रहिया सा।
आना तो कमलेश जी के लगे ले चलिए करे के ना, आना तो मुखिया जी बरहमपुर ठीक रही है ना, आना तो उमेश जी के लगे पटना चाहे गौरी जी के लगे धो दिया कहीं के सुबोधे का लगे ले चल के लोग के धो दो। कृति सिटी सेंटर। हाँ वही जाइयो भमरत रहो। हाँ हाँ आना तो ले चलिए कहीं के छापरा जेपी लगे। छपरो घुमावा ले चलो डुमरसन बाजार सुभाष का दुकान में। हाँ हाँ ना तो छोटू भाई ठीक रही है बाकरगंज में, आना तो जी एक आदमी आवरी बा पप्पू भैया उनके लगे रह जाए। हाँ ले चले कहीं के सिवान बढ़िया हॉस्पिटल बा, सिवान में सो ओ जी गया बहुत बढ़िया डॉक्टर बड़े राजू जी, उगा जी, आरोही जी, आ गोपालगंज विशाल जी, अमीरगंज में बहुत एगो नीतू जना भाई हमारे बालो शिव शंकर जी, अजय जी, ओलो से इलाज करा दिया। चला ना सारा लोग का इलाज कोई होई एगो जड़ी बांध दे, सारा जना के बुखार ठीक हो जाई। अच्छा तू अपन हाइड्रोसिल का ऑपरेशन कराओ करा चुपचाप। ना तो भाई गौशाला में ले चलो। लड़किया कहतिया आ कहतिया पहिला उठानी मरबावे काचा, अभी ले न भइल हमारा जो बना में खाचा। ए बाबा ए बबुआ हाँ जो बना के इलाज शत्रुघ्न सिंह टोटहा वाला बड़ा बढ़िया करे। अरे वो तो भैंस के डॉक्टर हुए, आदमी के डॉक्टर ना हुए। आई लेकिन एगो काम हो सकता, सासाराम पिंटू भाई लगे चला चाहे भोला चाचा लगे, वो जी एगो मोती भाई बड़ा बढ़िया इलाज कर दी है। लड़किया कहतिया पहिला उठानी मर बाटे काचा, अभी ले न भइल हमारा जो बना में खाचा। बक्सर चला राजकुमार जी लगे, उ निमन इलाज करे ले। कहतिया सभे देखता ये के नजर से, सभे तो देखता के नजर से, केहू न सोचता रे भाला हमर जो बना हमारे नथिया भइल बजू के का बलमा बिहार वाला। ओ हमारे नथिया भइल बजू के का बलमा बिहार वाला। जिया हो झाबू भाई, जिया हो मनु भाई, ए मंटू मनोज भाई हो। क्या बात है? क्या बात है जाकुदीन भाई? सुना एगो काम करा, मनु आ झाबू लगे जा बढ़िया इलाज होई, उ लो निमन इलाज करी। लड़किया कहतिया कहिया ले छुट्टी दे दर्दी से पीछा, कहे ले खेसारी की पुराई दाना इच्छा। ए गजेंद्र पाठक बाबा के ले लो। अच्छा हाँ सुगारो भाई के ले लो। हाँ पाठक बाबा एकदम कुचाई कोट से हाफत आवेले। जी के बोला लो बरहमपुर वाला धन जी के। धन जी के चलिए ठीक बा। राजेश भैया रुपेश भैया घूरा पल्ली में रहने खगैला लो नहीं रही लो रहुआ लोग। लड़किया कहतिया कहिया ले छुट्टी दे दर्दी से पीछा, पहले खेसारी की पुराई दाना इच्छा। हमारो तक पढ़ाई छपरा में फाटल,
मारे ले लाला हमर नथिया हमर नथिया हमर नथिया भइल बजू के काल ओ हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार वाला ए सखी का सखी हमार तहार शादी भइल के दिन हाँ ना तू हमरा के दुल्हा के देखलू हाँ। ना हम तहरा दुल्हा के देखनी कह ना अपना दुल्हा के समाचार हो का कहिए सखी का भइल बा ए सखी शादी त एक साथे भइबे कई हाँ तहार मरत त सुन्नी के बड़ा निमन मिला हाँ ए सखी हमार मर्द तो बहुत सुंदर मिलल बड़ा हमार त लबनिए धके लटक जाता अरे मैयो रे मैयो का बताई अरे तोर तो कर में फूट गई ले सखी गोड़ छान के चढ़ जाता हैं? तड़कुल पर अरे बाप रे बाप कतना ले कही हमार त करम फूट गईले सखी ए सखी ये बियाह के अगुआ के रहे हो उहे महेश परदेसी दोसर के कराई बाप रे बाप का देख के तार हाथ बा धरल है। का बताई उ जब पी के आवता तबे डरामा करता रहल नहीं खा जात हमरा से ए तो नहीं करता ना रोज सको ए आगल देखा देखा तारू सखी यही से नु कहता नी रे बाप रे मत रो इहे हूँ है ये आज मार के परचे परचे फाड़ रहे फरबे ए सुनी ना जाए दी अरे वो तो हमेशा जाए देले बनी आजो जाए दी ना ए रन ए छोड़ी ना ए बोल अरे पियले बड़ा तो सूत काहे ने खा जात ए खटाई नहीं चटाई सुनेंगे और एगो मरीचा का अचार भड़ुआ खइबा ओसे निमन हो जाइबा ए न तो दूगो नींबू ढुका दे मुंह में ले जा अपना बाबूजी को देखा तारू हमरा बाबूजी के गरिया बताई का कहिए ए तो नींबू खिया खा तार राजू पियो कर सब या कर हैं जाए ना दा तारा गोड़ पाँच जाए ना दा कुछ छोड़ गोड़ में गिर जा छोड़ दो गिर हाँ ए छोड़ दो मार निमन भातार हुआ कतना निमन त तू बाप रे तार मुंह तो बुझाता जे गोइठा सुन गल बा बोलो ना आ निशा लग गई बा निशा उमेश का घर से अचार मांग के चटावो ए तो रतन है जतन के लड़ा मांग के खा हाँ हाँ सही बात चल एगो फाटल ले रामन बा रामैया ते नहीं चुप चुर या अरे की का कहीं सखी हो ससुरा के कामी बड़ा दुख बा तोर भोतरे पियो कर हो कि सैया शराबी से पटरी न जामी कि रोजा दारू पी के आवे ऐसन संगत धइले बा के गाना के संग करे का कहीं सखी हो ससुरा के कामी सैया शराबी से पटरी न जामी हो रोजा पी के आवे दारू ऐसन संगत धइले बा दारू छोड़ ना दो पियल का छोड़ दो पिएंगे और पी के मर जाएंगे यही से नुतार हाइड्रोसिल बढ़ता ए तो हाइड्रोसिल का ऑपरेशन कर यही से नु कहता नहीं सब पानी पानी हो गइल बा पता नहीं जे काहे पी के सुभाष का पलंग पर ढिमलाई रहता है किडनी तो खराब कइए ले बा हाइड्रोसिल से एकरा परेशान बानी हम ए मधुबाला के चलते नु पाला मार कि रोजा दारू पी के जावे ऐसन संगत धइले बा तो सैया पाउच पी के पाए में उल्टी कइले बा सैया पाउच
तसैया पाउच पी के पाएटे में उल्टी कैले बा ए माई उल्टा सीधा बोला तावे घर में समाई के ए सखी तारा के उल्टा सीधा बोलला अब कृष्णा का करला कृष्णा से ना कहेलू काम कहीं उल्टा सीधा तो बोल रहे तो राजी पियोकर से बियाह कर लो बाइक में उल्टी कर लो तो फिर आज करबो फ्राम करो तहर ढाके चौड़ फाड़ दे चौड़ चोर फाड़ेगी ए थोड़ा हर हर मार बर्बाद करो बरोबर जा देखो समार ना तो फरवा दे भाऊ फरवा दे उल्टा सीधा बोले रोज घर में समाई के नासा में हो खेला तो गाड़ी देला माई के नासा में हो खेला तो गाड़ी देला माई के नासा में हो के अरे बाप रे ए मौका कर आगे ना बिफात बाजार नहीं का बाजार मौका छोड़ा ए कमू बाबा ए राजा भैया रतन भाई ए पर मार छोड़ना दो मार छोड़ना पियले खेले बड़े काट काट ए बबुआ जासू तो है देखा हर बहिन निहोरा करो तरी तो बात मानो एकनी के मुंह देख है गुलगुला बनौले बिया फगुआ में आई पूरा छन ले बिया बात माना सारा पूरा पसिया जाएगा देखा वो कालस मसाला खिचड़ी के नहैले बा देखा वो कालस मसाला खिचड़ी के नहैले बा ए सखी सखी हो एकरा पियला के मारे तरुए सखी एकरा पियला के मारे हम 4 दिन नैहर रहनी ए तो नजर रखले बड़े बना रहो तते टाइम से घर में नहीं बे तो दूसरे के न रखे मन रोड़ो लेतर भगवना में बाड़ू मुड़ी पर चढ़तर चढ़ब ना मुड़िया पर तारा तो एथियो पर चढ़ जाए चढ़ जाए एथियो पाओ कि देखा भोका जस मसाला खिचड़ी के नहैले बा तसैया पाउच पी के पाए में उल्टी कइले बा तसैया पाउच पी के पाए में उल्टी कइले बा सखी नाचे तो चौकी के भाड़ा उतारा था हो कौन कहेला जे तोर मरद लायदार ना रे तोर तो मरद प्रेम चोपड़ा खानी डाहता पूरा तो थोड़ा ले ले ना मन ले जाके फोड़ के खोई करवा बर्बाद
काना घर के ये मैसिया ए का हम कहीं एकरा से राती के पिया तावे दिन में ए 24 घंटा पियेंगे तो राजू पैसा चला उठाना हम पी रहे हैं सारा रुपया अंजनी भैया रमा गया भैया का रुपया पी जाएंगे हाँ वो अपना घर से ले आई है बूढ़ा आओ बड़ा ले आई है आराम में को धुर खेत बाई का हाय खेत पे चली है मार के कुत्ता पार दे आरा में पाड़ा पे जाएगा सब दारू पी जाएगा आरा जाइबे जाएंगे जो मारे राव अरे मारा ओनिए था मुआ नाती रतन भाई का शादी कुमार भैया हाँ हो एकनी के गहनो बेच के पी गई सारा गाना बेच के दारू पी जाएंगे राती में पिए रोज पिया तावे दिन हो मोबिल बिना तड़पा ताटे हमारो मशीन हो ओ मोबिल बिना तड़पा ताटे हमारो मशीन हो ई तो 2 दिन से उपास बावे नाही खइले बा ई तो 2 दिन से उपास बाटे नाही खइले बा चल होने के खेत नहरा 2 कट्ठा लिखल हाँ ई का माई के नामे बा लिख दी हैं ए तो तर हर ससुर बा बा हो बनना खाना खाने की खतरे ए खाना नहीं खाएंगे तो क्या करे दारू पियेंगे हाँ। और इसको लेकर आएंगे तू अपना व्यवस्था कर ते हिंदियों बोलता है देख रहा ये हो नहीं बोलता है सकता हिंदी बोलेगा हिंदी बोलेंगे तू रुको इसको डिस्को करेगा रे ए सुन बाबा चुप होश में होश में रहा होश में पियले बड़ा सूत ना जा ए नहीं सुतेंगे दारू रे ना मानी इतना मन बढ़ू भातार बानू कि ऐसा भातार कोनो पीलियो के मत मिले हम इंसान हैं। भाग ना बनाओ शंकर भगवान खाली तपस्या करी तो मिल गए तहर ऐसा जा एक तारे ना वंश मिल जाता, जा भाग ना कि कहो तो 2 दिन से उपास से बाटे नाही खइले बा पियाओ तसैया पाऊ चपी के मायते में उल्टी कइले बा सैया पाऊ चपी के पाएटे में उल्टी कइले बा कनी में मुंह सटावतर गाय नहीं सुतर हाँ सटोइबो नहीं सटोएंगे तो फाड़ दे फरो फरना जा फरावा महेश हाँ जा बेदर्दी से फरावा हाँ तू बदवा के कोई महीना फर चुप इज्जत के नाश करके धो देले भाई फरा अब अंजनी रमाया भेटल लो हाँ का कने हाय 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 बुढ़वा से फरा करो हाँ हाय रतन भैया बेंजू वाला से फरा करना फरा का फरवाओ तनी उलो से खाली हम चिट्ठी फरवाओ तनी जो लिखले बानी आई रुपेशो भैया फरता हम दोसर का फरवाए बोलो हमार दर्द बुझाता बोलो सब हम चिट्ठी सगरे पढ़ के फरवाले बानी तार करतूत जितना लिखले बानी सब चिट्ठी में सब बोलो से फरवाले बानी सारा ए सखी औरतिया कहतिया एक यार भइल बाड़े परदेसी ए सखी देवरा खेसरिया संगे पिए दारू देसी
और जान करू का कइले बा तरह क्यों सला तुरंत तुमको भी बांधे रखेंगे दारू भी रहेंगे। हम एक से पगला गइल बानी देहिया होश में बड़े खाना ही नइखे होश में तब देहिया ही पिचकारी धइले बा तसैया पाऊ चपी के बाएटे में उल्टी कइले बा सैया पाऊ चपी के बाएटे में उल्टी कइले बा हाँ हाँ ना मनबा नहीं मानेंगे नहीं मानेगा ए बोल होश में रहो पियला में बड़ी मरद होगा तनी नीचे का हर बकरा तारे बकर छोड़ ना मनबा जंगा बाप होगा बेटा रहो ए बूढ़ी मार मुधा के का कहता रहो है तनी सुना ना का है सब जमन की लगवावत है जो तनी हमारे मन करता कि तनी लगा ली रे आहा आहा अब का लगाइबा बुढ़ारी में हो न देख न जमन की जन के देख के मन टन टन ना कोई बा मन टन आगल बता अस्थिर से रह बेचैन मत हो खा बुढ़ारी में हतारा लगावे के मजा आता का हाँ ये बूढ़ी बहुत मन करता हमारो अरे ई जवनिया बात बता जाई बुढ़ारी में तेरा मन करता हाँ बड़ा मन करता रे त कहता बुढ़वा अपना बुढ़िया से का कहता हो ए टेंगाड़ी भैया ए ददन भाई हो कहतिया का कहतिया ए ही ना कहे छोड़ता रू पसीना बुढ़ा जैबू तो हम केंग जियब तहरा बिना देखे में लागत रू हसीना हसीना तेरे बिना क्या जीना लेकिन ताल फूटल बट्टी ना चलो कहीं घूम के आवल जाओ 3 महीना कहतिया का कहतिया तेरे बात मान जाई ए उम्र में ठीक ना लगी लागे फुचुर फुचुर करे उम्र के कच्ची उम्र कर दो तब बुढ़ावा बुढ़िया से क्या कहता का कहता ए बबलू बाबा ए हे अभे बाबा सत्येंद्र भाई हो कि ये बूढ़ी रंग लगवाइला तय बूढ़ी रंग लगावाइले फिर ना जाई है जवानी ए बूढ़ी रंग लगावाइले फिर ना जाई है जवानी ए पाड़ जी ए बबलू बाबा का हो बूढ़ावा कहता है बूढ़ी का कहता हो ए बूढ़ी मार मुझो के का कहते लाजो ना लागेला लाज काहे लगी रे सब लगवावत तेरी सत्ते ना लगवाई बे हे उम्र में रंग लगावे के शौक लागल बा हाँ हम पुरानिया भानी तनी लगवा ना ले बूढ़ी हाँ ले अपन गोटी से नट बोल्ट में फसावा ना कहतिया कि औरतिया मान जाइले क्यों नहीं खे मानत बुढ़ावा का कहता कि यारे की गालो जैसा गाल नहीं है पाउडर का दिल करता है कि गालो जैसा गाल नहीं है पाउडर का दिल करता है त ए बूढ़ी लोशन लगाइला ए बूढ़ी लोशन लगाइला फिर ना रही है जवानी ए बूढ़ी
लगाइल फिर ना है जवानी। बुढ़ावा फिर कहता कि बालों जैसा बाल नहीं है शैम्पू का दिल करता है। ए बबलू बाबा अभे बाबा जी बड़ा कि बुरा बालों जैसा बाल नहीं है हे शैम्पू का दिल करता है। तो ए बूढ़ी ए बूढ़ी ए बूढ़ी सुना ए बूढ़ी अंडा लगाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी अंडा लगाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी अंडा लगाइल फिर ए पंकज ए पवन बाबा बुढ़ावा कहते ए बूढ़ी बूढ़ी हो मार मुधो के का कहतानी जी सुना का सबकर मन हो तो हमरो तो मनवा हइले नु मन त हमरो मनवा टन टन करता। अच्छा तहरो करता उ बुढ़ावा बुढ़िया से कहत का बा का कहता कि आँखों जैसा आँख नहीं है काजर का दिल करता है। कि आँखों जैसा आँख नहीं है हई काजर का दिल करता है। तो ए बूढ़ी करी खाला गाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी रंग डाला बाइल फिर नहीं है जवानी रे। अरे दिया ए महेश भैया ए पवन बाबा ए मुरली भैया ए अभे बाबा का हो लास्ट में बुढ़ावा कहलस का कि कमरो जैसा कमर नहीं है हरे लहंगे का दिल करता है। कि कमरो जैसा कमर नहीं है हे लहंगों का दिल करता है। तो ए बूढ़ी में कसी लगाइल टैक्सी पर चढ़ा ए बूढ़ी में कसी सियाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी रंग डाला बाइल फिर नहीं है आवा। ए बूढ़ी रंग डाला बाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी रंग डाला बाइल फिर नहीं है जवानी। ए बूढ़ी रंग डाला बाइल फिर नहीं है अरे जवानी रे।
जनी आइल बाड़ी अपना भौजाई के यहाँ। उ लइकावा कहता कि बबुआ रे जीजा के बहिन हई इकरा के कुछ कईल जरूरी बा। ए त का करे के बा फुरहुरा उठा के धूरा झोक दो। हाँ ऑपरेशन तहर बाबूजी करई हैं। ए त का हो जाई चांदा जोड़ दिया जाई महेश भैया से थोड़ा ले लिया जाई। अच्छा अच्छा लइकावा कहता अरे होली महीना में लागे करीना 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 नाता में हमर लगुआ हिया रंग रंग सरे रंग रंग सरे ई तो भगिना के पूरा हिया रंग रंग सरे ई तो भगिना के पूरा हिया। हाँ होली महीना में लागे करीना होली महीना में लागे करीना नाता में हमर लगुआ हिया रंग रंग सरे ई तो भगिना के पूरा हिया। रंग रंग सरे ई तो भगिना के पूरा हिया। अरे जिया हो गोपाल भैया एक केसरी भाई तनी मिठाई खिलाओ। अरे भैया ए मनोज भाई ए सुभाष भैया लड़का कहता का कहता अरे बाल्टी में घोरला सा रंग लेके लाला का ऊपर से नीचे आ रंग दसा खाला का ऊपर से नीचे आ रंग दसा खाला का। ए बाबा पूरा सवाद देखो एकरा में बारे पूरा सवाद देखो एकरा में बारे ई मैदा के पुआ हिया रंग रंग सरे ई तो भगिना के पुआ हिया। रंग रंग सरे ई तो भगिना के पुआ हिया। दुनिया के लइका अरे जिया हो होली हो ए मुरली भैया ए मुकेश बाबू बाबा कृति सिंह सेंटर लइका कहलस का कहलो बहकल माल बिया होली में आइल। ए बाबा का हो फरकत हिया फरकत हरकत हिया रउआ कैसे जानत तानी चला बुढ़िया भाई तर नारायण राय का पलानी में नया बिया गाड़ी अभी नइखे नसाइल नया बिया गाड़ी अभी नइखे नसाइल। केतना मिठाई ऊपर से सोखली केतना मिठाई ऊपर से सोखली अरे ई ललका रसगुल्ला ही रंग रंग सरे ई तो भगिना के फुला है। रंग
रंग रंग सरे ई तो भगिनवा के पुआ हिया टेंगड़ा के दीदी हमरा याद चाही टेंगड़ा के दीदी हमरा याद चाही रंग रंग सरे ए महेश भैया हाय देखा ए बिनु भैया लइका कहला कृष्णा बेदर्दी से चलता चक्कर बाबुआ यह सुबोधवा के चक्कर बना हाँ दादा इहो सुबोधवा के देले बिया ऑफर इहो सुबोधवा के देले बिया ऑफर अच्छा पियकर के तरफ से पियकर गजेंद्र पियकर यही से तो पैसा देले बावे पियकर पैसा देलस गजेंद्र पियकर एकरा संगे खेल खेसारी एकरा संगे खेल खेसारी इहो दीपावली के जुआ हिया रंग रंग सरे ई तो भगिनवा के पुआ हिया तो रंग सरे ई तो भगिनवा के पुआ हिया रंग रंग सरे ई तो भगिनवा के पुआ हिया रंग रंग सरे ई तो भगिनवा के पुआ हिया ए टेंगाड़ी भैया ए राकेश ए राजा जी ई बताई कि सबकर मर्द होली में आ गईले हे सौतीनों के आ गईले हे दियादिन के आ गईले एगो नंदोई रहे हाँ तो वो आइए गईल बड़े लेकिन रउआ हमारा दर्द के पीड़ा नहीं की समझत कैसन मरद बानी जवानी हाथी एके जैसन होली सा अगर कहीं पुरुआ पछुआ के दोरस बिहार में अगर कहीं हम ऐठे लगनी ना तो रउआ अपन देह सैते लाग रउरा पता बा कि रउआ घर के दिया हमारा पेट में बिया की तरह ऐठा था कब उठा था कब बैठा था इहे बात देख देख सुन सुन खलता जब कबो कबो उठ के चलता का सैयर सेल वाला जेंग हमार बतिया रे दिमाग में ढुक जाता ऐसा चीज बनौले रहता सके हमहू रे देहिया में आके ढुक जाती तो कितना अच्छा होई बताई ना सुनिए एगो बात बोली ना भाई का हुस्न जब हद से हठुआर हो गई तबे नु हमारे इंतजार बेकार हो गई। अच्छा हुस्न जब हद से हठुआर हो गई तबे नु हमारे इंतजार बेकार हो गई। जब हमरा के हरियर सिग्नल देले रहो तय पर दोसर गाड़ी कैसे पार हो गई। छोड़िए छूछे भी तावे होली राह देखत लहंगा चोली छूछे भी तावे होली राह देखत लहंगा चोली ए राजा पूरा देहिया भइल बा राजधानी राजा जी कतही फानी राजा जी पटरी से उतरी जवानी राजा जी पटरी से पटरी से उतरी जवानी राजा जी
ए रुके तनी कमलो बाबा के समझा दा, ए श्याम नारायण के समझावा, राजेश भैया के समझावा कि उपाय करो लो। ए महेश भैया, ए पंकज, तनी तू लोग समझ जा, मेहरारू के यहाँ रहे के चाहिए होली में। देखी ता हेकर मरद आइल बड़े तबे नु इतना चहक चहक कूद कूद नाचतिया, हमरो रहते तो हमहू कम ना ही लैती। औरत कहतिया आंगी आंगी करता हमारा के तांग हो, से जिया पतोहारा से करे खाती जांग हो। ए राजा सुना, आंगी आंगी करता हमारा के तांग हो, से जिया खो जाता टे करे खाती जांग हो। ए राजा बात मान जा, सुना कि रोज तकिया करेला छेड़खानी राजा जी, कतही फानी राजा जी। तू छेड़ता लहता अच्छा लगता, लेकिन अभी तक ले तकिया सहारा बनरला, लेकिन जब से होली चढ़ल बा इहो तनी गुदगुदा देता। तेरा तनको दया नहीं आवत, तहार याद आवता, रघु आवता का ऐता त गल जैता, कौन काम रहे इला के छपरे से लौट जैता। यदि आइए गई बड़ा तो 4 बजे भोर तक फागुन में सुतता, भोरे राजा जी दिल्ली चल जैता। आय हाय हाय, काश ऐसन हो सके कि रोज तकिया करेला छेड़खानी राजा जी, छेड़खानी राजा जी। पटरी से उतरी जवानी राजा जी, पटरी से उतरी जवानी राजा जी। बन गई ना परेशानी में गजब के रोग धरा दिहला राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा दिहला राजा हमके जवानी में। पटरी से उतरी ए राजा, नया नया तारा से ब्याह भई रहे तो तारा के चिट्ठी में जो हम बात लिखले रही ओकर तो याद करके कम से कम आ जा। अरे तू बुझत काहे नहीं खा, तनको तरा दया नहीं खियावत। फगुआ में सभे लगुआ खोजेला, अपना मेहर के संगे शेयर करेला, आ तू हमरा के हेहर बना के परदेश में बाड़ा। ए परदेसी, तनको तरा दर्द नहीं खियावत। औरत रोवतिया कहतिया कि सुना ए बरा तो तू हमरा के तड़पाव तारा, लेकिन कहियो लगे अइबा ना तो छछना के छोड़ दे, आदमी बन जाइबा। औरतिया कहतिया हो देह गादराइल जैसे सरसों के फूल हो, कहेला झूल झूल, कहे झूल झूल राजा कर जानी भूल हो। सरसों के फूल खानी हो देह गादराइल
सरसों के फूल हो कहे झूल झूल राजा कर जानी भूल हो। ए रवि रंजन तारा तन को दया नहीं खियावत। जे अपने जर के दूसरा के आंख देला उहे नु दिया है। जे अपने जर के दूसरा के आंख देला उहे नु दिया है। जे गागर के सागर भर